हमर राधा रानी बिचारी तो सजतेच रथे दिन भर। का बताबे संगी, मेकअप के जमाना म। हाय हाय, बड़ सुग्घर लागिस ओ। मुच ले तो हाँसती हे। ओहो। नंदा गे भैया, पिवरी छिही के लगैया। ये दे। पतल के रोटी, पतल के दाल। रामदेव भाई के वीडियो ल पगड़ी ल जल्दी से बांध रे भाई। अरे वो बताए रहों ना भाई, शिव ह पगड़ी गजब बांधथे। लुकिंग देखो पगड़ी बने के बाद ना, कैसे दिखी भाई, देख काम देख, पगड़ी हे त थोड़ा ये लुकिंग, स्माइल। ये संगवारी हो, जो राम राम अउ जय जोहार के ट्रिंग शब्द निकाले रहिस ना, ए उही लड़की। नमस्कार संगवारी हो। संस्था के आज रिहर्सल लास्ट होए। उही नोनी हरे हमर। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, फिर से जुड़े अपन छोटे से ब्लॉग में। तो फिर से चलत हन आज हमन फाग में, जो कि मैं ह अभी मेंघा से पैदल चलत हूँ। काबर आज गाड़ी नहीं है मोर पास, लिफ्ट में जाहूँ करके देखा, लेकिन लिफ्ट नहीं मिला। पहुँच गए अभी छिपली, तो देखात हूँ आप मन ला हमर गाड़ी ला, तो देखात हूँ, ये देख हमर, ये हरे हमर संगी जहुरिया रामधुनी एवं फाग मंडली छिपली मंगल रोड। अउ लगवाना है त संपर्क कर सकथो, नंबर भी है। और हमर महोदय गायक जी पुष्कर जी, अउ एती हमर दोस्त यार मन सब पाठक है। हाय कर दे, हाय कर। हाँ, हाँ, हाँ। कृष्ण अउ राधा पधार चुके हैं, तो देख सकथो। एकर बहुत ज्यादा परफ्यूम महकथे, जेला जेला चाहिए वो मोला बता सकथो, मिलही आप। तो हमन पहुंच गए संगवारी हो, एहे गुरु, जो कि सूर्य नमस्कार चौक है, देख सकते हो। हमर विदित भाई पधार चुके हैं। राम राम। हम ममता बहिनी अउ संगे संग राजू भाई। अरे विदित भाई कहाँ से नहीं बोलो? जैसे विदित भाई बोलना कम करे, उस दिन से भाई ज्यादा बोलना चालू करे। क्या बोलता है? पुष्पा। झुकेगा नहीं। तो राम राम, जय जोहार संगवारी हो, आप मन जुड़ चुके हो फिर से कामदेव ब्लॉग वीडियो में। तो आप मन ला फिर से मिलाथन हमर टीम मित संगीत। गुड। त आज हमर मन पास हमर भाई कामदेव, हाय हेलो बोल। जय जोहार सबो झन ला। आज कोन गाँव आन, थोड़ा बता आज दे। हमन कोन गाँव हरी जी? बगदही जी। अरे बगदही कथे यार। बगदही आन संगवारी हो, तो आप मन ला ले चलथन हमर टीम, हमर रेनू बहन देख सकथो, थोड़ा हाय हेलो बोल दे। बस हाय, कुछ बोलना चाहत हस? मित संगीत परिवार में आके कैसे लागत, थोड़ा बताना चाहू? मस्त लगे, मस्त लगथे। मतलब एको बार प्रोग्राम किया। वो का है ना, थके मांजे आहे गा वो। हाँ, थके मांजे आहे गा। बोल सकते। और हमर शिव भाई तो जानते छो, काला गाई पहनता जी। मुंदरी मांगत हूँ मैं, कृष्णा बन हूँ, देख टकली राम। अच्छा, मया के चिन्हा मांगत हा। मया के चिन्हा कथे। ऐसे का? हमर राजू भाई तो जानते छो, देखा तो कैसे लगे छेवे। ये दे संगवारी हो, ये हमर टीम के सबसे छोटे नोनी, साथ ही मस्ती फुल करथे। देखा तो कुछ बोलना चाहत हस, परिचय वरिचय दे भाई। ए डुमू बहन, परिचय तो दे। काका। का? तो आज हमन फाग में आन, अउ एकदम ही देख ना, काका साड़ी दे दे हे पूरा यहाँ से, पूरा। वाह, इतना सुग्घर साड़ी हो। कमेंट में बताओ संगवारी हो, साड़ी कैसे लगत तेला। अंदर में पहने का, इसने मस्त अउ अभी हमन नवा नवा वो साड़ी ले हन हमर मित संगीत बर, और हमर मित संगीत में मैं एक ही चीज में परेशान हवो, वो का है संगवारी हो, पास है भाई। हाँ ये भाई। देख, अब हाँ। के पगड़ी बांध। रुक जा, रुक जाई। अतल के रोटी पतल के दाल, रामदेव भाई के वीडियो ल पगड़ी ल जल्दी से बांध रे भाई। हाँ। संगवारी हो, मैं काबर बनवात हूँ? अच्छा पगड़ी, बांध के पगड़ी। दिखत हे कि बनवात है? लगी जी। संगवारी हो, अगर दूल्हा के पगड़ी बांधना है तो मित संगीत के हमर भाई शिव भाई से संपर्क कर सकथो। कितना रेट लेथो भाई पगड़ी बांधे के? अभी तक तो गए नहीं हूँ, मगर जाहूँ तो पक्का फोकट में बांधूँ। फोकट में? बस इतना जानता हूँ कि मोर मित संगीत के नाम ला चलाए। हाँ, बिल्कुल भाई। मैं धुमाल में घलो जाते हूँ पगड़ी बांधे बर। ये देख ले हमर मेचकी, हमर हीरोइन कैसे कराथे मेचकी हा। रील बनाए चालू रहिथे एकर मन। अरे दे, कहीं भी जाही ते, ए दे, एक झन सुतेच बुता हे हमर कॉमेडी मास्टर ह, खाली मोबाइल ला देख लिही, काकर चिंता म डौकी लइका शादी नहीं होय तिहा, देख ने दे, बंद कर दिस ए दे। हमर राधा रानी बिचारी तो सजते से रथे दिन भर। का बताबे संगी, मेकअप के जमाना म। हाय हाय, बड़ सुग्घर लागिस ओ। मुच ले तो हाँसती हे। ओहो। नंदा गे भैया, पिवरी छिवही के लगैया। ये दे। बताए रहो ना भाई, शिव ह पगड़ी गजब बांधथे। लुकिंग देखो पगड़ी बने के बाद ना, कैसे दिखी भाई, देख, काम देख, पगड़ी हे त थोड़ा। ये लुकिंग, स्माइल। ये। तो कैसे लागिस संगवारी हो? बढ़िया लागिस नी? गजब भाई। ये बात में ना हमर चैनल और वीडियो ला लाइक और सब्सक्राइब जरूर करो, हैं? चैनल के नाम एक बार फिर से बता दे भाई। चैनल के नाम ला जानते छो पगला। काय नाम है? कामदो भाई सीजी ना। हाँ, साथ ही साथ मिस संगीत के भी वीडियो भी आथे ना। हाँ, संगे संग आथे भाई। अउ संगवारी हो, संगे संग हमर मिस संगीत परिवार के वीडियो भी आथे चैनल में, तो सब्सक्राइब करके रखू। अउ संगे संग हमन ला मया दुलार देते रहो। संगवारी हो, जो राम राम अउ जय जोहार के ट्रिंग शब्द निकाले रहिस ना, ए उही लड़की, उही नोनी हरे हमर। तोला एक घाव करके बताथे, बता ना, बता ना। तो हमर टीम मिस संगीत के हीरोइन और बोले रहो ना वो ट्रिंग शब्द, वो अभी सुनवात हूँ। चल तो बोल तो। जय जोहार संगवारी, आज हमन हन भाग में ट्रिंग। तो ई शब्द में सब कोई फिदा है हमर मिस संगीत। तो संगवारी देख सकते हो, हमर राजू भाई थोड़ा सुस्त पर गे। असकट लागे भाई, भूख हाँ, लागे। असकट लागे, भूख लागे, काबर अब्बड़ देर के मेकअप करके बैठे। हाँ। कैसे करबे? नाचे के मन नहीं करत हे अब। नाचे के मन नहीं करत कहा। तो अब कैसे करबे? अब ए डहन रील पागल मन रील बनाथे, विदित अउ रेनू हा। तो संगवारी हो, देखाथो आप मन ला कोन कोन का का करत हे। विदित भाई ह जय करत हे, सगा संबंधी होही त, है ना। तो अउ फाग मंडली के सबो मेंबर मन का का करत हे, तैयारी करत, मतलब तैयारी नहीं, हमर तो होने वाला है प्रोग्राम। हाँ, अभी तरफ शिव है, सबो झन है, है ना। तो देख सकथो, ये दहन ताम्रध्वज भैया से मिलाथो, मुलाकात यहीं होइस हे अभी। तो देखे हो, है ना? संगवारी हो, आज के देख सकते हो हमन लास्ट प्रोग्राम है, तो हमन लास्ट खाना खात हन, है ना भैया? मस्त। का भाजी बना है? एक महूँ नहीं जानो का भाजी। गोभी भाजी, हाँ, टमाटर चटनी, एकदम मस्त लागत। हाँ, मस्त है। कौन गाँव है दीदी? कौही। कौहिया। और हमर राजू भाई देखो, मगन है। मगन, मगन है वो। और हमर विदित भाई आगे, हमर प्रोजेक्ट का हीरो। कौही गाँव ला प्यम्बा भाई। इतना फेमस मानथो, देख ले तुमन हमन ला के बजे खवात होही तेला। हाँ यार, सही बात है ना, हाँ। इतना फेमस है कौही गाँव है। अरे खाना खा रहे थे जी। मैं खा, अब भी खाओ। नहीं। एक नंबर। फूल गोभी भाजी। फूल गोभी भाजी। गोभी भाजी, गोभी भाजी। खवइस हे भैया मन ह, अच्छा खवा हे, टमाटर चटनी बना हे, भाजी बना हे, लेकिन पानी बर हमन इतना तरसत हन, सब झन ल चिल्लात पड़त हे। हाँ जी। अउ संगवारी हो, हाँ। ये हमर लास्ट प्रोग्राम हरे। हाँ, मगर हमर लइका मन अतका थक गे, अतका थक गे, अतका थक गे कि जानो मानो चार मंच, पांच मंच करके आथे, त इसने थक गे हो मन। हाँ। खाना खा के अभी रेस्ट करे लगे हे। अब हमन जाथन, वो आके जाके अभी देखाबो तुमन। देखाबो, हाँ। कैसे थके हो, कैसन सूते हो मन। हाँ। ले संगवारी हो, खाना खा। हाँ, उसने करहू। अब हमन ह नंदावत संस्कृति के बारे में ही देखाथन। हाँ। अब तुमन ला एक चीज बताओ संगवारी हो, देखो हमर पतरी ला। ए देख। ए देख। देख। ए परसा के पान म खाना खावत हन। हाँ, ये हरे हमर संस्कृति संगवारी। संस्कृति, एला याद रखो, ठीक है ना? बड़ा किस्मत हमर, बड़ किस्मत संगवारी हो कि हमर नंदावत संस्कृति देखाथन, हमर संस्कृति के, जेमा हमर दादी दादा या तो हमर परदादी दादा मन ह जब भात खावे, खाना खावे, त परसा के पान म खावे। अउ हमरो ये दिन कि हमन परसा के पान म खाना खावत हन। त ले संगवारी हो। त बने रहा वीडियो में, हैं? संगवारी हो, वैसे तो हमन भूखमर्रा खानदान के आदमी हैं। तो अभी 2 बजे खाए ल बैठे हैं सब झन। देख सकते हो। 2 बजे, 2। समय देख सकते हो। हाँ, समय अभी देख सकते हो। अपन घड़ी में देखो ना यार, समय 2 बजे है। जय जोहार संगवारी हो, हमर मिस संगीत परिवार फिर से रात के 2 बजे खाना खात हन। सबसे पहले एकर मन से मिलो, कैसे सुचकी चाय मारत रात में, बड़ा आनंद के साथ। हद बजा के पियत हे गाँव। ले दीदी, आई देख क्या बजाती है। राजू भाई, आप मन, हाँ, एला कहते चुस्की चाय के मजा। आ दे। देखो कैसे खाना खात पूरा सब झन। मेरा तो जानते छो वो खेबड़ा ला। कौन कौन खाहू? कौन कौन खाही? ते पहली खा चल। मैं खाते। मैं तो जानत हो पुष्कर भैया फाग मंडली के गायक। और मिलाथन, ये ओकर बेटा हरे, ये हमर बघवा हरे, ये छोटे डॉन है, पुचकी डॉन। एला तो जानते छो वो, नहीं बताए के जरूरत नहीं है। और फुर्सत नहीं है, 2 बजे रात का नहीं, कोन जनी काकर संग गोठियात हे। ममता दीदी ल तो जानथो कैसे रपोट के खाने वाली है, ठीक है। साथ ही साथ एदे आयोजक समिति है, और मतलब धन्यवाद देना चाहत हन कि रात के 2 बजे हमन ला खाना दिसे। तो भैया मन हा सहयोग करते छे। हाँ दादा, हमर मन के प्रोग्राम कैसे लागिस, आप मन कुछ बोलना चाहू? एक नंबर लागे भाई। अच्छा, एक नंबर है ना? कई बार हो गए देखा था। तो कई साल से भी 2-3 साल हो गए। अच्छा। आप मन के जैसे नहीं रहिसे देख ला। ठीक लगिस, जैसे दर्शक मन भी पसंद करिस आप मन के। अच्छा, हाँ, हाँ। और हम मन ला पसंद है, कार्यकर्ता मन ला। अच्छा, हाँ। धन्यवाद भगवान, तुम्हारे इसमें चलात रहे, चलात रहो, मस्त सुनता से जात रहो, मस्त। धन्यवाद बाबा, जो हमर टीम ला अतना आशीर्वाद प्रदान करत हो। तो यही आशा और विश्वास के साथ आप मन से यही और निवेदन है कि इसने आधा आधा रात खाना वाना खवाए करो। आधा आधा रात के नहीं खाना करो। राजू भाई, तो वंस मोर। अब मैं का खुदे उसने नम हवा में कुछ नहीं बोल सकूं। तो संगवारी हो, छोटे से ब्लॉग ला देखे हो आप मन, है ना? तो इकरे साथ आप मन ला सादर विदाई चाहत हो, है ना? तो संगे संग वीडियो लाइक, सब्सक्राइब और कमेंट कर दू, अच्छा लगिस होही ते, और नहीं लगिस होही तबो कर दू, कोई दिक्कत नहीं है, है ना? और अगर अच्छा लगिस होही तो आप मन ह मोला सुपर thanks या फिर सुपर चैट दे सकथो, या फिर अउ सबसे पहली मोर वीडियो ल देखे बर मेंबरशिप ज्वाइन कर सकथो, जो मेंबर में है बे ओला। अउ संगे संग शॉपिंग फीचर भी ऑन है, तो वहाँ से कुछ खरीद सकते हो, है ना? तो चलो, राम राम। आगू ले, आगू ले। वहाँ देख सकते हो, राजू भाई चलात हे, शिव है इसके साथ बैठे हैं। पुष्पराज। तो संगवारी हो, घर वापसी करत हन हमन, तो देख सकथो, तीन चार झन ओमे बैठे हे अउ मोला छोड़ के आई हे भाई हा चंद्रशेखर साहू जी, देख सकथो, अउ मैं हूँ साथ में।